जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है कि आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो, हमू मन बढ़िया हन संगवारी हो। त आप जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब झन के मोर नया ब्लॉग वीडियो में। और मोर वीडियो के शुरुआत तो हो चुके है सुबह, मोर पति देव करिस हे। और अभी मैं आए रहे हूँ छत कपड़ा सुखाए ला, त मोर कपड़ा मन तो एती सुखा गए है संगवारी हो। और हमर यहाँ आए हे मेहमान, मोर चाची मन आए हेवे, त उखरे मन के मैं हा का बोलथे, ओमन आइस हे, फिर मोर काम नहीं होइस, ओमन आइस त अभी भी मोर बर्तन नहीं मंजाए हे। ओमन बैठे नीचे में, मैं कपड़ा सुखाए ला रहे हूँ, चाय पानी ये सब नाश्ता वास्ता ये सब बनात ले मोर टाइम निकल गे संगवारी हो, है ना। तो और का, आप मन से गोठ बात कर लेत हूँ मैं, ऐसे करके आप मन से गोठ बात करे बर थोड़ा देर रुके हूँ कपड़ा सुखा के, है ना। संगवारी हो, मैं का करत हूँ, अभी जस्ट एदे मतलब काटे हूँ एदे मिर्चा, टमाटर, प्याज, और मैं बनाहूँ पोहा संगवारी हो। एदे पोहा, काबर कि मोर घर आए हे मेहमान, चाची मन आए हे संगवारी, चाची मन आए हे ना संगवारी हो, ओकरे मन बर एदे, ओकरे मन के जुगाड़ पानी में चाय वाय पी ले रही सब, थोड़ा देर होइस ओमन ला आए, तो फिर सोचे कि नाश्ता बना देत हूँ पोहा ऐसे करके, तो ओकरे एदे तैयारी कर रहे हूँ मैं। खैर बनाए के चालू करत हूँ अभी एदे संगवारी हो, है ना। तो देखे बर मिलही, शिवम भाई भी आए हे जो टाइम आए रहिस ओहा, तो बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू। अभी जस्ट मैं नहा खा के तैयार हूँ, त ओमन आइस हे चाची मन हा, तो ओकरे मन बर एदे बनात हूँ संगवारी हो नाश्ता पानी। ए संगवारी हो, मोर पोहा बन के हो गे तैयार, है ना, देख सकथो। अब एला ओती ले जाके अब चाची मन ला देहूँ संगवारी हो। पोहा तो बन के हो गे मोर रेडी, एदे देख सकथो। झन बाय बाय करत। ऐसने सगा होना चाहिए, आज तुरंत भागे वाला। कैसे? अरे शिवम, कहाँ हस? चल, जय जोहार बोल। अउ आगे? अउ भगत सगा मन। अभी हो गे शाम संगवारी हो, मैं लेगे बर आए हूँ अपन कपड़ा मन ला। कुछ कुछ ला तो उतना टाइम निकाल के ले गे रहे हूँ, कुछ कुछ ही बचे हे। जो गीला रहिस ओमन मोटा मोटा कपड़ा मन लेट से सूखथे। त एमन ला मैं हेर लेथों संगवारी हो। हेर डरे हूँ मैं तो अपन कपड़ा वगैरह संगवारी हो। अउ बस थोड़ा देर एदे रुके हूँ, फिर नीचे जाए के पारी आ जही, मतलब कि नल खुले के बेरा हो जाही। एदे छत में धूप नहीं है, अब तो शाम हो गे, बेरा पूरा हो, लेकिन हल्का फुल्का है। देखो संगवारी हो, थोड़ा बहुत है, एती ला देख के समझ आत होही, हल्का हल्का घाम है अभी, नॉर्मल से ज़्यादा नहीं है, है ना। और संगवारी हो, जो मोर घर आए रहिस मेहमान, चाची मन, ओमन चले गे अपन घर, मतलब घर नहीं गिस हे, मतलब जो मौसी यहाँ हे, मतलब कि अपन दीदी यहाँ, चाची यहाँ, का बोलथे, महादेव घाट रायपुरा, तो मन वहाँ हे संगवारी हो। बोलत रहिस हे कि मैं पूछे वहाँ से तो कब जात हो चाची, कब तक रुकहू करके यहाँ, तो मन बोलत रहिस कि कल जाबो इसे करके, है ना। तो आज ओमन आए रहिस मोर से मिले बर, और गिस भी है, मैं वीडियो भी बनाए हूँ। और ये वीडियो, मतलब ये वाले वीडियो में आप मन ला देखे मिलही, वो मैं रूम में बैठे रहिस त मैं नहीं बनाए संगवारी हो, और बाहर गिस ना फिर नहीं बनाओ सोचत रहे हूँ, फिर मन मोर नहीं माढ़िस हे, चल बना ही लेथों इसे करके फिर बनाए हूँ छोटे से, ज़्यादा नहीं बनाए हूँ संगवारी हो। देखो जरूर मैं ऐड करहूँ, है ना। और का संगवारी हो, त फिर एदे मैं छत में इतनी थोड़ा देर टहलत हूँ, फिर जाहूँ नीचे, कपड़ा ला निकाल के ओमे रख रहे हूँ, वो चटाई ला भुइयां में सुखो रहे हूँ धो के संगवारी हो, थोड़ा गंदा हो गिस तेकर वजह से। भुइयां में गिरे ही वो दे बेग ह तोर। कामा? नहीं जानन। हम तो अभी आथन दे। मोरे में हेर के रखे हैं वो। वो मन मोरे। ममा दाई कपड़ा ले। तोर कपड़ा तो सब लेगा गे ही, बस मन बचे हे का वो? नहीं खुले नहीं नल है अभी। ओ सुखो दा पंखा में रूम में रख दा त सुखा जाही, मोटा रहिथे ना ये बेग ह। माऊ बर हरे वो बैग ह, तो धोए रहिस हे तो सुखाए नहीं है वो कहा के। वो थोड़ा मोटा रहिथे ना संगवारी हो, मतलब वो वाले बैग ह, वो कपड़ा ही ह थोड़ा लेट से सूखथे। तो वो अभी कच्चा है वो, ऐसे कि मुंह में छू के देखथे कच्चा है धन सुखा गे कहिके डोकरी दाई ह। चला संगवारी हो, का फिर महू जाहूँ नीचे, कार बर्तन वगैरह ला धोए नहीं हो, बर्तन वगैरह धोए लगही, खाली करे लगही, तब तक नल भी खुल जही। ट्रैक्टर आत हे ओकरे शोर आत संगवारी हो, मोर आवाज नहीं आत हे। ट्रैक्टर दिखा देथों। तो सामान लेके जावत हो मैं शायद, ये देख सकथो, ये दे ट्रैक्टर जात हे। ये दे, हम रेती हे आधा मा, आधा म गिट्टी हे। देखो संगवारी हो, आधा रेती, आधा गिट्टी। वही ट्रैक्टर के सेती आवाज नहीं सुनात रहिस हे। तो चला, अब मैं जाहूँ नीचे संगवारी हो, तो अपन कपड़ा लत्ता मन ला पकड़ लेथों, है ना।